इतना लोभ होंदा तो मैं थारे हाथ में थोड़ी देऊँ तनखा। बस वा बात कोनी बेटी, न्यू सही बे बाळक चिड़क कोनी उसका, सौ चीज ले आवे सिंगार की नई नई। हाँ, तो जब्बे तो बाळक चिड़क कोन्या, जब्बे इतना खर्चा कोन्या, बाळक चिड़क होए पाछे तो सौ खर्चे हो जाए माँ इतने। चलो ठीक सै बेटी, कर ले। अरे एक जरूरत हो तो अपने खाते में हो, कितना फर्क है दोनों चीजां में। एकदम तो इतनी बड्डी बात क्यूकर कह दूँ मैं, तनखा मेरे तै दे दे। अगली अपणा आप संभालण लाग रही सारा काम, दे देगी। क्या है, अनजान बणन की जरूरत कोन्या मेरे आगे, मन्ने ना ठाया तो आप धोरे कर दिया। अरे छोटी मोटी बात होंदी रह्या करे, वा तेरी माँ है पागल है। माँ है तो रही रहेगी, मैं ना करती उसते बात, कोई बात ना करनी मन्ने। तू है ना कह्या करती, मेरे तै कोई मतलब मतना राख, भाई भाभी होवे हैं छोरी के तै बाद में, तन्ने ए तो सिखाई थी, बस मैं तेरे पैड़ा चाल रही हूँ। हाय उषा, माँ बतावै थी देख, वो देखे तो काकी हेमलता ने सही करया वो काम। बहुत बढ़िया करया बेबे, हर बेटी की माँ ने यो ही करना चाहिए। और मैं तो आप यही कहूँ हूँ। हाँ। आए, के हो गया किसको? किससे का क्या होता माँ, म्हारा गांव वा काकी हेमलता कोनी के म्हारे घर के पीछे। वा भी तो तनखा ले है, सरकारी नौकरी लाग रहा वो काका, तो उसके भी छोरी है एक। तो पहला तो बेटा बहुआं तै डर लुक के थोड़े बहुत किमे दिया करती बेटी तै। अर इब उसने के करया, सारी तनखा बेटा बहुआं के हाथ में दे दी। अर उनके हाथ में दिए पीछे जी चाहे बरतावै छोरी ने। न्यू किस तरह दे दे है वा बेटे बहुआं ने, अपणे धोरे राखणी चाहिए तनखा, अर अपणे धोरे हो ने अपणी बेटियां ने किम्मे देओ, अर बेटियां तै तो दिया पाछे फिर वो आपका हिसाब का ही देवेंगे। एक बात बता माँ, माँ कब तक दे देगी मन चाया? जब्बे तक, जब तक वा जीवे है, फिर तो भाई भाभियां का ही होता होगा। अरे वो उसने सारी तनख्वाह वो बेटे बहुआं के हाथ में दे दी, तो ये बेटे बहू सदा करेंगे, भाई भाभी करेंगे सारी उम्र। मजबूरी होगी उनकी, पहले तो एक मुसर ना भी करे। हाँ, साची बात है। वाए बात है, जब सासू हाथ में तनख्वाह राखे अर वा खुद करे सब किमे, तो फिर बाद में भाई भाभी मुट्ठी भींच भींच दे हैं। उनका मन में खार आवे है न्यू। ठीक है बेटी, बात तो तू, फिर जो बेशरम आदमी हो ना, उसका किम्मे कार कोनी आवे। माँ मरे पाछे भूल जा बेटियां ने। ना माँ, जिसी माँ आदत गेरेगी, उसी आदत पड़ेगी। अरे एक बात बता माँ, भूल किस तरह जा? गाम राम में रहना कोनी उनने। इब आज ने चल हम कहते कोनी तेरे ते, पर तू खुद पे ला ले। जब तू म्हारे ते तनखा देगी, तो के अड़ोसी पड़ोसियां ने बेरा कोनी रहेगा? हाँ भैया, बुड्ढी सारी तनखा बेटा बहुआं ते दे है। आगे जब हम ना करांगे पूजा का, तो थूकेंगे म्हारे पे। ए तो फिर आधी मैं राख लियूं, आधी दे दिया करूंगी। ए माँ, म्हारी ओड़ तो चाहे तू पूरी राख ले, हमने तो के मतलब है? स्याणी सो, पढ़ी लिखी सो, अर किमे तो दे सको सो माँ ने, माँ के तो बुड्ढे हाड हो गए, इब अक्कल कोनी मन्ने तो। तम न्यू बताओ, आधी दे दूं के? वा बात कोनी माँ, पर न्यू है, सारी तनख्वाह म्हारे हाथ में दे दे, तो म्हारा भी हिसाब किताब बराबर रहे। ना। और पूजा का तेरे ते फालतू कर ना जाणा हम। ए बेटी, ठीक सै, मैं के तमने न्यू कहूँ, पूजा तमने अच्छी कोनी लागदी। फिर बेटी न्यू सै, मेरे हिसाब की मैं राख लिया करूंगी, बाकी तमने दे दिया करूंगी। माँ, हम के तेरे ते कहवां हाँ, हम तो उसकी बतलावां थे। हम तो आपस में बात करां था, हमने तेरे ते तो किमे ना कही, तू दे चाहे ना दे। ठीक सै, तमने बात करी, तो किमे मेरे भी पल्ले पड़ी, कान में भी घली। अरे चा चू बना ल्यो, खड़ी हो ल्यो। बना लिया। पल्ले तो किसी पड़े है इसका। कोई ना, पर घाघरा समझदार ने इशारा ए काफी होगा। जे इसमें होगी अक्कल, तो इतने में समझ जाएगी। हे भगवान, सारी गर्मी सी कर रखी सै, बस जी लिकड़ा बाहर ना जांदे। आज ये किसका आ गया, कौन सी छोड़ गई? पूजा। तो पूजा ही देख। हेलो। हेलो माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै? मैं तो ठीक हूँ माँ, तू अपनी बता। मैं ठीक सूं। तेरा फोन कित है, मन्ने न्यू बता दे, तू फोन क्यों ना ठाया करे? ए, मेरा फोन खराब हो रहा है, अर वो गिरवाया तो था बेटी दुकान पर, तो आज मंगवाऊंगी। खराब ना हो रहा माँ, और दिना घंटी जावे थी उस पे, आज ये तो बतावै था स्विच ऑफ। ए घंटी जावै थी, किमे ना दिखा था उसमें के आ रहा सै। अच्छा, अच्छा। हाँ। भाभी अर कहना करूँ, ये ठावे ना, अर ठावे तो न्यू कह दे, याड़े ना है थारी माँ। बता के मैं तेरे ते बात करने ना फोन करूँ हूँ, उन ते भी कर लूँ, पर वह करे भी मेरे ते बात। मैं तो किते जांदी भी कोनी, किसी बात करा ये? अर ना बताई, फोन आया तो पूजा का। वे ना बतावे माँ, कम ते कम बता तो सके यार, ना तो आप बात कर ले राजी खुशी के, तब बुझ सके है मेरे पे। कोई नहीं बेटी, ठीक सै, मैं मेरे पे कर लिया करूंगी। और बता बटेऊ ठीक सै, तेरी सासू ठीक सै? हाँ माँ, सारे ठीक सै। हाँ बेटी, आण ने जी कोनी करदा माँ धोरे? जी तो घणा ही करे है माँ आण ने, पर भाभी अर का नेवा देख के जमा जी कोन्या करता। ले तेरे ते तो मिलण आवेंगी। सुनो, उसे का फोन सै, कदे रिकॉर्डिंग होंदी हो इसमें, अर उरे आके बात करिए, भी छुट्टियां में जाऊंगी, तन्ने आणा तो पड़ेगा बेटी। ठीक सै माँ। हाँ, आऊंगी ना मैं। छुट्टी पड़ रही बालकां की, सब जां जून का महीना में तो। ले चल माँ, ठीक सै, धरूँ हूँ मैं, काम निमटा लूँ एक आधा, घणा ए काम पड़ा है इबे मेरा। ठीक सै, माड़ी जोर तै बोल्या कर, मरी मरी बोल रहा है, मैं तो आधी बार तो सुणा कोनी। स्पीकर पे ले लिया कर फोन ने। अच्छा, आज ए मौका लाग्या था, आज ए फोन कोनी काटा सै। चल धर दे तो, फिर कर लिए। ठीक सै। देख्या, छोरी तै बात करी तो बेरा पाट्या बातां का। इन बहुआं का तो तनखा कानी तो फर्क आ ए गया। अब तनखा म्हारे तै कोनी देंदी, के करूं, देणी पड़ेगी इन तै। यो भी जाम सुणो के खड़ा हो गया। के हो गया? किम्मे ना, यो जाम हो रहा है, इसने खोल लो। फिर यो आज का जाम हो रहा है, ईब के इसमें तो हम किसी की मुंडी काटोगे जो ईब ध्यान दो। मुंडी से क्यों काटनी है? अच्छा सुनो। हाँ। मैं न्यू कहूँ थी यार, तम घर का थोड़ा बहुत भी क्यों ना देख रहे? माँ 30-35 हजार रुपये तनखा ले है, थम इतना भी हिसाब ना लेंदे, बस निश्चिंत होए बैठे हो कि हाँ, हमारी माँ हमारे खातर ए जोड़ रही है। फिर माँ उन रुपये ने उड़ावे थोड़ी है, जोड़ ए रही है। उड़ांदी तो कोन्या, पर फिर भी आप समझा करो, कोई भी बुला चुपला के भी ले जा, कोई ब्याज बट्टे ने भी ले जा, बाद में घर तै बाहर गएड़ी रकम उल्टी कोन्या आवा कत्ते भी। इतनी भोली ना है माँ, जितनी तू समझण लाग रही है, आगी समझ में? तो इतनी चालाक भी ना है, समझे? मैं नू नहीं कह रही, मैं सिर्फ नू कहना चाहूँ, देखो, हम कहांगे तो भुंडी बाज जाएंगी, नू सोचेंगे एक बहुआं ने रुपयां का लालच है। तो जद रुपये की जरूरत पड़ने लाग रही है, अगली टाइम पे काढ के देने लाग रही है, इससे ज्यादा और के चाहिए? एक बात बताओ, एक तो जरूरत हो तो अपना माँ तै कहनी पड़े, और एक जरूरत हो तो अपने खाते में हो, कितना फर्क है दोनों चीजां में? एकदम तै इतनी बड़ी बात क्यूकर कह दूँ मैं, तनख्वाह मेरे तै दे दे। अगली अपना आप संभालण लाग रही सारा काम, दे देगी। माहौल हमने बना रखा है, थामने सिर्फ थोड़ा सा जिक्र करने की जरूरत है। हम अपनी तरफ तै कहंदी सुथरी कोन लागां, वाए बात होगी, मैं कह तो रही आप तै, अक इन रुपयां का लोभ है, जद सेवा करें। और थम हो, थम तो पहले तै कमाण लाग रहे हो, थमने के लोभ हो था? थम बस माँ तै कह दो, अक माँ जो तू तनखा ले है ना, यही म्हारे हाथां में सौंप दे तू। बतेरे दिन कर लिया तने, इब ना तेरा दिमाग इतना काम करदा, ना तू बार बार भाज भाज नू हिम्मत तेरी, बार बार ताला कुची करे, ये चीज शोभा कोन देती, बहू आगी घर में। ठीक सै, मैं कह दियूं, बाकी तन्ने रुपये की जरूरत क्यां पड़ेगी, बात बता दे। ओहो, फेर वाए बात, मन्ने जरूरत ना पड़ी रुपया की। फिर? मैं तो आगे की देख के कहूँ हूँ। आगे ठीक सै कि मैं इतनी ना सोचे। ये तम जिक्र करोगे कि ना, वो बता दो। कर दूंगा मैं जिक्र भी। ठीक सै। हाँ, एडवांस दिमाग लगाने की तो रहने दिया कर, जो करने के काम सैं वे कर लिया कर, और ऊपर तै इस गंडासा ने और दिमाग खराब कर रखा है। छोरा। हाँ माँ। कितनी बार कह ली बेटा, निरे कबाड़ी आवैं सैं, यो डंगा बेच दे तो कोनी आड़ै धू लागेगा यो। बेचने का सामान कोनी माँ, यो सारा खेत का सामान सै। यो पट्टा खेत का रहा, खेत में का टूट जावे तो काम हो जावे। तो बेटा, या के काम आवे है, इसने तो बेच दे। इसने बेच दे, आ जगह एक दो सामान और इकट्ठे हो जाए। माँ। हाँ बेटा। वो के करो थे अड़े? अरे के के देखिए, कबाड़ इकट्ठा कर रखा है बेटी, इसलिए तो अपने जगह सै। अरे एक खाट घल जाए, उठ जाए तो नुका सारा खेत का सामान सै। हाँ तो माँ सही कहे है, ये यो सारा ही खेत का सामान आ रही है, त्रिपाल सारे काम में आवे हैं जब बूंद आवे। मान गई बेटा, काम आवें हैं, पर मैं न्यू कहूँ थी ये छोटा मोटा तो बेच देंदा कबाड़ी ना, तू बता के कहती? माँ ते बात हुई थी तड़के, बुलावे थी, न्यू कहे थी आजा घूम जा दो चार दिन, तो मैं न्यू बूझूं थी चली जाऊं के? बेटा, यूं तो तेरी तबीयत खराब सै, पर ठीक सै तू चली जा, अर उड़ै अच्छे डॉक्टर के दिखवा लिए, दो चार दिन डटे आइए, दवाई लिए बेटी दाऊं सर, तीसरे दिन चढ़ जाए बुखार। माँ, दो ही चार दिन में आ लूंगी, और डॉक्टर के आपां आड़े आए पीछे दिखा ल्यांगे। उड़े तै किमे रपिये ले आऊंगी मैं माँ पे। मन्ने भी बेरा है अपना इतना ब्योंत कोन्या। बेटा, रपिये तो ले आओगी तू, मानू हूँ मैं, पर उड़े अच्छे डॉक्टर थे, अपने उरे कड़े डॉक्टर सैं। ना माँ, डॉक्टर आड़े भी अच्छे हैं, बस रपिये अच्छे चाहिए लगाण ने। और जिसके आप लेके जाया करो ना, वो भी बढ़िया है, आराम हो जाए मेरे उसकी दवाइयाँ ते। इसे बड़े डॉक्टर होंदे माँ, तो आड़े ना ठीक हो जांदी। ओड़े करवा ली, आड़े पीसे लाओगी, फिर इसने दोबारा फिर डॉक्टर के लेके जावांगे, ओड़े ठीक हो जाता बाजी, क्यों माँ? और के, ठीक कह बेटी। और फिर वा बात है, पीसे तो उन्ने के लागणे हैं, और तेरी भाभी सेवा भी कर देंगी। मेरे ते कड़े तेरी सेवा होगी बेटी। ये पूरा सवेरे मैं भी जाऊँ दिहाड़ी मजदूरी करण खातर, घर ने कौन रहे माँ? वह तो, और मैं एकली के के कर लूंगी बेटा, तेरी सेवा करूंगी, अक उस भैंस का करूंगी, सोच के देख। ठीक कहो है माँ। भाभी अर की मारी ए कहूँ थी माँ, मैं रपिये ले आऊंगी, अर आड़े दिखा लियो। चल तो। बेरा है के, न्यू कह देवेंगे, अक देख डॉक्टरां के भी हम दिखावां हां। माँ तै किमे ना कहवे, माँ के मन में तो कोई फर्क कोनी, पर माँ तन्ने न्यू बेरा है, भाभी कोई किसे की ना होती। चल कोई ना भाई, ठीक है या, आड़े दिखावांगे। खाली बुलाने दिन में आजकल तो हाँ, और खामखा ताने मारेंगे। दूनी बीमार फेर होगी। हो जाएगी या टेंशन कर लेगी और खामखा ठीक कोनी होगी, दूनी बीमार होगी। फिर इस माँ एकली भेजां के मैं जाऊं गेल लेके? छोड़ तो तू आइए, आ जाइए, लेकिन छोड़ के ना। आणा पड़ेगा, मैं तो काम फिर। हाँ। मसां ए तो काम मिल्या है, 500-700 रुपया ही हो रहा, आता जांदा रहेगा। ना, ना बेटा, छोड़ आइए। और उसकी है ना, वो दूधिया कोनी अपणे मनीष, उसकी मोटरसाइकिल मांग ले जी, कोनी नाटेंगी बेटा वो। तू कह दिए एक बारी फोन करके। माँ, मैं बस में चली जाऊंगी। एकली दुखी होगी बेटा, तेरी आज संग कोनी पूजा। बस हम धक्के धाड़ लग गए खामखा पूजा, तू परेशान दूनी और होगी, जान जान दूनी और बीमार हो जाएगी। हाँ। गर्मी कितनी पड़न लाग रही है। छोड़ आओगा? मैं छोड़ आऊंगा, मोटरसाइकिल पे बिठा के साथ में उल्टा आ लूंगा मैं। ठीक सै बेटा, आ जाओ, आ जाओ भीतर ना, घाम में खड़े हो। माँ, बेरा नी कित ओड़ से गई। यारी मेरा पूत, यारी मैं। माँ। हाँ। मैं नू कहूँ था, तू बैंक के रोज चक्कर काटे, इससे तो बढ़िया वो मेरा अकाउंट में ट्रांसफर करा दिया कर पीसे। पिलसन? हाँ। हाँ भाई, मैंने भी जिक्रा कई बार सुन लिया यो। मैं भी चाहूँ सूं, क्यों जाऊँ, ओड़ा लाइन में लागूँ, बैठी बैठी के सिर में दर्द हो जा सै। आ यो करवा ले बेटा, तेरा में होंदा हो तो फिर उस एटीएम से तो काढ लिया करिए। हाँ, वो तो मेरा काम सै, मैं काढ लिया करूँ, कोई बात कोनी। मेरा दोस्त ने कही थी मेरे ते। हाँ। कि भाई क्यों दुखी करे तू माँ ने भी, इसते तो बढ़िया मैं करवा दूँ पहले तेरा सारा काम, तेरा खाता में आ जाया करेंगे पीसे। बात तो बेटा तू ठीक कह सै। अर मन्ने भी कित लेके जाणे थारे तै न्यारे। ठीक सै, टेंशन मिटेगी। पर मेरा भी किमे काम सै के उड़ै लिखा पढ़ाई का किमे? थारा तो एक दिन का काम सै माँ, जाणा है अर साइन करके आणे हैं, पाछे किमे कोनी करणा तमने, अपणा घर आराम तै बैठी ठाट तै। ठीक सै बेटा, मेरी सिरदर्दी दूर होगी। वो बैंक की कापी अर वो आधार कार्ड देखूँ मैं, अर टोह के तन्ने दे दूँ, कर। हाँ, दे दिए माँ। ठीक सै तो। ठीक। रोटी पाणी खा ली? रोटी तो मैंने खा ली, तन्ने खा ली? हाँ, खा ली मैंने। ठीक सै। हो ली बेटी तैयार? हो ली माँ। ए बेटी, डट जांदी आज, आज। ना माँ, 2-3 दिन की कह के आई थी, अर तन्ने 5-6 दिन डाट ली। माँ, मैं नू कहूँ थी, या धोती तो वाए है ना, जो तन्ने पहले तैयार करवाई थी? हाँ, पिछली बार तैयार करवाई थी, फिर तू नू बोली कही होगी माँ, या धर दे, मखा या फेर ले जाइए इतनी। पर माँ, तू या भी एक के है, तन्ने बेरा है, मैं आड़े हूँ, आड़े तै लेके जाके उड़े तै मैं किमे लेती कोन्या, ते कम तै कम तीन चार तो करती तू। ए बेटी, उनने बहुआं ने टेम कोन लाग्या होगा ल्याण का, और ल्या दे रे एक आधी धोती। बहुआं ने? वे कद तै मेरी धोती ल्याण लागी माँ, तू ही ल्या करे मेरा तो सारा सामान है। ए बेटी, आगे तो वे ल्याऊंगी, क्यों मैं तो बूढ़ी होगी, मेरी चप्पल चप्पल वे ल्याऊं सै, मैं कदे जाऊं सूं बाजार में? ल्या दी माँ उनने, देख लियो उनके ल्याण में, जाऊं ना पहलड़ी ये धोती बांध के ने। चल कोई ना। बेटी, मन्ने पिलसन ल्याया करदी मैं आप पहला। इब मन्ने भाई आला खाता में जुड़वा दी वा पिलसन, वो आप लिया हो सै। माँ, तन्ने सारी ये पिलसन उनके खाते में जुड़वा दी, सारी ये उनते दे दी के? फिर क्या हो गया? के हो गया? ए माँ, तू कम तै कम नू तो देख, तेरी पिलसन में तो तू मन्ने दिया करती, अर कई बार तो म्हारे घर का नूण तेल भी उनमें तै चल्या करता। अर इब के करूँगी मैं, भाभी अर कर देंगी मेरा वो जो तू करया करती? कर देंगी क्यों कोनी बेटी, माँ तै बढ़ के हो भाभी। जब भाभी की बन के रहगी ना तू, तो तेरे तै दूर कोनी वे। के बात माँ, ना बनन ने मन्ने के कर दिया, जो वे मेरी एक साड़ी ल्याण की भी ना होई। ए बेटी, तन्ने कहण तो लारी ध्यान कोनी रही होगी, अर तन्ने एक दो साड़ी और चाहिए सै ना, तो मेरे संदूक में तै ले जा। ना माँ, ठीक सै, तू छोड़, मैं नू कहूँ थी, तन्ने बेरा है, मेरी तबीयत घणी खराब हो रही थी, कई दिन हो रहे हैं, अर मन्ने किमे रुपये दे तू, मैं डॉक्टर के दिखाऊंगी। रुपया की बात तो लेके बताऊं तन्ने इब, मैं दिखा ल्याऊं अर तन्ने। के बताऊं इब? ना, मैं नू कहूँ तन्ने मैं दिखा ल्याऊं अर पहला क्यों ना रोई? किसी बात करे है माँ तू? वो भाभी अर न्यू कहवे बीमार होके आवे उड़े तै, ठीक करवावां हम, रुपये लगावां हम। मन्ने जा तै ना कही, उड़े ही दिखा लूंगी मैं, आप दिखा किमे ना कहवां तो इब। ठीक सै, तू इब तो जा। माँ, किमे रुपये तो दे, गोली दवाइयां के तो दे। बेटी, मेरे पै तो रुपये कोनी, अर फिर उनने कहना रुपया की तो इब कद लग ले जाए जागी उरे तै। माँ, तन्ने दाऊं डाल नू बेरा है, उनका ब्योंत कोना इतना। बताऊँ तो हूँ मैं, कई बार नूण तेल भी जो तू देवे है, उनमें तै चाल्या करता। पर कोई ना, इब तन्ने जवाब दे दिया, सही करया। ठीक सै बेटी, ब्याह दी थ्या दी इब हमने, काम तो तेरा उड़े तै चालैगा। इब नू तेरी भाभी और उड़े तै ढोवेंगी, तो म्हारा तो घर ए खाली हो जाएगा। ढोण की तो बात ए कोनी हुई माँ। ढोण की बात हो बेटी, फिर कितने दिन तक पूरा पाड़ेगा? पूरा पाट्या करै अपणा घर तै। इब तू भी सोच थोड़ी सी। उनका लठ दिया कर भीतर में, कमा लेंगे। सुणो के? हाँ, आगी के? हाँ, हाँ, आगी मैं। चलो, बहुत बढ़िया। मेरे तो जी ए कोन लाग रहा था। ये सारा गाब्बा गुब्बा देख, घर में जाए पीछे कुकर हाल हो जाए घर का। क्यों करया करो आप? ये मन्ने कोनी अच्छा लगता यो खिंडाई मुंडाई। कोई ना, तो मैं कर देती, ये आपके काम थोड़ी ना है। चल छोड़, तू और बता। और के बताऊं, बस। के माई, बस में आई के कोई ऐसा छोड़ छाड़ गया कोई? ना जी, भाई ने बस स्टैंड पर तै बस में बिठा दी थी। अच्छा, अच्छा। और बस में आगी, फिर मन्ने आप धोरै जाण के फोन ना करया, मखा दुखी होगे, बाइक मांगते हांडोगे किसे की, के बेरा कोई दे ना दे, तो मैं आप आ गई। तबीयत किसी तेरी, होया किमे आराम आराम? तबीयत तो उसी है जिसी थी। जिसी थी उसी, मतलब के बात, दवाई पाणी कोनी दवाई उन्हें? सेवा पाणी कोनी होई के? इब की बार माँ ने रुपये ना दिए, न्यू बोली, मैंने सारी तनख्वाह तेरी भाभी के हाथ में दे दी और उन पै ए ले जा, उन पै मैंने जाण के मांगे कोन्या। फिर तो तन्ने कही थी मैं किमे 10-15 हजार रुपये ल्याऊंगी, किमे कोनी लाई, 2-3 हजार रुपये कोनी लाई? किमे ना ल्याई अर ना किसे ने किमे दिया। चालती तै ही 100 रुपये दिए थे बस भाभी हर ने। फिर भी अपना काम कुकर चल रहा? काम तो जी चलाणा पड़ेगा, वा तो आपां ने सोचणी पड़ेगी अपना काम क्यूकर चलाणा है। वो मैं न्यू कहूँ थी, एक काम करो ना आप। के? मेरे खातर भी किते कुछ काम धंधा देख दो, मैं भी किमे कर लूंगी। ठाली ए ना पड़ी रहूं हूँ पूरा दिन घरां। तन्ने सिलाई मशीन आवे ना सही? हाँ, हाँ, आवे है। फिर मैं सिलाई मशीन ल्या दूं तेरे खातर, अर सूट साट सिम लिया करिए। तो सिलाई मशीन तो कई हजार की आवेगी। ठीक सै, घणा तो घणा 200-300 का तो करेगी, और बाकी का मैं कर ल्यूँ, चला लेंगे काम ने, और क्या करे, गरीब आदमी दो जूत और सही। सही कहो हो आप, सहारा बनूंगी मैं आपका, कम से कम किसी के आगे हाथ तो ना फैलाने पड़ेंगे। और आप मन्ने सिलाई मशीन ला दियो, ठीक है? ठीक सै, तो मैं सांझ ने कर आऊंगा बात। चल, तू रोटी पाणी खा ले, किमे थक रही होगी। चल, आजा। ठीक है। प्रिया। हाँ माँ। आए बेटी, मैं न्यू कहूँ थी, वा पूजा गई, वा पहलड़ी धोती धरी थी, वा ए बांध के गई सै बेटी। तो वा तो उसकी मर्जी है, ना तो धोती तो बाहर भी दी थी। हाँ, वे तैयार ना हो पाई तो पहर के तो वा ए जागी जो तैयार हो रही है। बाहर दी है के और भी? माँ किसी बात करे, हम पागल तो सां कोन्या। अच्छा। हमने ना बेरा आगे जाके सासू तै भी दिखाणी है, देवराणी जिठाणियां तै भी दिखाणी है। किमे थोड़े बहुत पैसे भी देने थे बेटी। तो माँ, उसने जरूरत होती तो फालतू आप बता ए देते, जितने हमने दिए उसमें वह राजी होके गई है। कितने के दिए सैं? कर दिए, 2100 रुपये दिए थे। चलो, बतेरे न्यू है फिर, फिर की थोड़ी मरोड़ सी हो बेटी। माँ, तू चिंता ना करे। हाँ। हम कोन्या उसने तोड़ के फेंकां, हमने भी बेरा है अक नणदां का जितना करो उतना दुगना हो के आवे घर में। सारी चीजां का ज्ञान सै हमने। वो तो सही बेटी, ज्ञान बतेरा सै तमने, फिर भी न्यू था, 5-4 हजार रुपया का तो के देना था, न्यू है 2000, 2100 तो ये 1000 के बराबर ही चालना बेटी। न्यू बेटी ने दे दे, इसी तौली तो वो आंदी भी कोनी। और पूरा भरोसा मेरी बेटियां का, मन्ने बेरा तो सै मेरी बेटी कसर कोनी राखे देण में। फिर मैं वो बूझूं थी। 4-5 हजार भी दे देती, जब उसने जरूरत होती तो सुथरी ढाल बतलावां थे हम, कह देती वा। पर इब उसने इसी किमे जरूरत कोन्या, जै म्हारे इतना मान सम्मान कर दिया। इब तू एक बात बता, अपने बेटा का मुंह पोंछ के तू उसका पेट भरेगी के? इब वा दूसरे घर की कर दी, थोड़ा वो भी फर्क समझ। ए बेटी, मैं न्यू कोनी कहंदी, इतना लोभ होंदा तो मैं थारे हाथ में थोड़ी देऊं तनखा। बस। वा बात कोनी बेटी, न्यू सही बे बालक चिलक कोनी उसका, सौ चीज ले आवे सिंगार की नई नई। हाँ, तो जब्बे तो बालक चिलक कोन्या, जब्बे इतना खर्चा कोन्या, बालक चिलक होए पाछे तो सौ खर्चे हो जाए माँ इतने। चलो ठीक सै बेटी, कर ले काम। कर लिया बस काम तो। ठीक सै, ये भी न्यूए करेंगी। ए माँ, ले सानिया तो मैं करूंगी, अर ले चाय पी तू, ले मन्ने दे यो तो। चाय बना ल्याई के? हाँ, चाय बना ल्याई। कद भीजेगी यार, रलाणी भी सै बेटी। कोई बात ना, मैं कर लूंगी यो तो। के करे थी तू? मैं तो चाय ल्याई हूँ बना के। प्रिया बतावै थी, न्यू बोली माँ न्यू न्यू कह थी अक भाई उस पूजा आई थी, रुसती थोड़ा दिया। ए बेटी, मैं तो न्यू कहूँ थी, एक ए धोती लेगी है वा, बता, एक धोती में के हो, दो चार धोती उसकी और ल्याणी थी। तो माँ, हफ्ते पाछे फेर वो कुआ पूजन सै चाचा के घर ने, फेर आओगी, जिद दे देंगे, तो खड़ी खड़ी आई थी। फेर की बात ना होंदी बेटी, के बेरा अगली ने टेम लागे ना लागे, अर ना आण देवे तो वे। ना माँ, आओगी। अर मन्ने भी कही सै अर अगल्यां ने भी कह राखी सै, सारी छोरी आवेंगी, फेर वा कड़े रहेगी। आओगी दाऊं, क्यों ना आओगी? एक दिन का देणा लेणा थोड़ी सै माँ, रोज का देणा लेणा सै। अर बेटी तो भाई बस आवैगी जिद्दे चाहिएगा देण नै। बेटी, या ए तो मैं तमने समझाऊं सूं, देख, जो मेरे धोरै पीसा धेला रह्या करदा, इब थारे तै दे दिया मन्नै। इब मन्नै तो चिंता इस बात की करनी ही नहीं चाहिए। इब तमने देखणा सै के देणा अर के लेणा सै। तो माँ, हम के उन्हें दे के राजी कोनी, हम भी अपनी ओड़ तै पूरा सारा मेरा जी राजी ना होया बेटी, एक धोतनी का के देणा हो सै। चल ठीक सै, इब किमे कर दिया वो, आगे ध्यान राखियो। कोई बात ना माँ, बैठ के चाय पी ले, सांस उठ रहा सै, पहले आई, ले आयो तो मैं कर लूंगी। रुक जा ने, तेरे बहुत का जमा रहा है। खोल ले इन्ने। खोलण लाग रहा हूँ माँ, डटदी तो कोनी आ। ओ सानी घेर आई, 3:30 हो रहे हैं, बता कोई बांधेगा, के करे था तू? मैं के करूँ था, सोवै तो आप थी। सो तो फिर मैं जाग आंदे, मैं तो भाजी गई खोर पे, देखा तो सानी कोनी, मैं तो गेर गेर के साइड दे सिर में ल्याऊं खोल के, मन्ने के बेरा तू अगाऊ आ रहा हाड़। ये तो तिसाई मरा है, अब मैं तो सजी करा पाणी पिया दूं एक बाल्टी। पिया दिए पाणी भी, मैं न्यू कहूं थी। हाँ। वो पूजा उड़ै आपके घरां जावैगी। फेर करण जावैगी? हाँ, उनका कोई जलवा जलवा है बेटा। बताई थी पहले उसने तेरे आगे? हाँ, बताई थी। अच्छा। मैं न्यू कहूं थी। हाँ। कि मैं 1500 रुपये उसने भी दे दिए बेटा। माँ, मिल गई होगी तन्ने पिलसण, ले आई होगी तू, दे दिए तू। न्यू सोचूं थी, बाड़ी का बीज लिया आऊं रे, तन्ने कोनी मिले के उड़ै तै? बाड़ी का बीज नै रहण दिए, धान बोवांगे और पाणी बहुत घणा भर जावे है। ठीक। तो न्यू करिए, जिस टाइम प्योद लगावांगे ना, उस टाइम पीसे ले आऊंगा मैं, इब तो तू ही चला दे काम। ठीक सै, तो मैं दे दूंगी उसने, किमे जोड़े जाड़े बाजार में जांदी ले जाएगी और वो। सामान तो किमे ले जाणा पड़ेगा, झूला पगला। हाँ, वो है तो ना, दे दूंगी। कद का हो जाण की, आज काल है? आज ए कहवै थी, वा चल जाएगी ले, कोई बात कोनी, सांझ आली में बिठा दूंगी। काल का प्रोग्राम फिर उनका? हाँ, काल का प्रोग्राम है, एक दिन पहले रात नै तो जाओ, अपनी माँ तै बतलाओ, भाभी तै बतलाओगी। और बतलाना पड़ेगा। हाँ, न्यू है भाई, काल नै किमे बात और न्यू कह देंगे, गेड़े गल्ला या म्हारे भरोसे आ जा। मैं दे दूंगी उन्हें 1500 रुपये, किमे खर्चा पाणी करे आवैगी वा, हैं? कोई बात कोनी। और के करां भाई? कहे बैठे हैं इस बात नै तो के ले आई है। 1000 रुपया का अपना घर का सामान ले आऊंगी बेटा, 3200 रुपये ले आई थी कढवा के। ठीक सै माँ, चल फिर मैं तो बांध दूँ। हाँ, लिया इसने खोल के ना। माँ, तू तो देखिए, काकी हर नै भी बढ़िया साड़ी दे दी। देवण के करै, मन्नै थोड़ा दे राख्या सै इनकी छोरियां तै। बावली बात। फेर के माँ, तेरा दियोड़ा थोड़ी उनने देख के उल्टा करया है। और फिर अगला की जिसी नीत थी उसा कर दिया। और फिर हम के कसर घालां हां अपनी नणद नै देण की, हम के टाल थोड़ी कर राखी है। छोरी सै या, मैं क्या कह दूं? पूजा डटेगी एक दो दिन तो। ना भाभी, रुकूं कोन्या मैं, आज ही जाऊंगी। हाँ ये। रात रात तो डट जांदी, सवेरे चल जाइए। ना भाभी, या बात कोनी, मैं आज की एक आई थी उनने, और फिर काम माँ दुखी हो जा है एकली। ठीक ना होएगी तेरी बस सासू? ठीक ना होएगी भाभी, बीमारी चल रही है, बस गोली दवाई ढंग तै दवा दां तो होवे भी, गोली दवाई भी तो ढंग तै ना दवाई जाती उस पे। माँ, मैं न्यू कहूँ थी, वो जो काकी हर नै सामान दिया था, वो बैग तै मैं उड़े तै ठा लूँगी, और जो तमने लेणा देणा है, वो तम दे दो, फिर जाऊँगी मैं। हाँ, बात तो ठीक है। दे दे बेटी, के देणा सै? ठीक सै माँ, धर राख्या हमने तो। हाँ, हमने तो पहले काढ़ के धर राख्या सै। माँ, दो तीन बार हो लिए, तू आई बार भाभी हर नै कह दे है, "दे दे बेटी, दे दे बेटी।" क्यों कर रही है तू न्यू? पहले तू खूब दाऊ दिया करती। बेटी, इब ये ही देवेंगे, आगे तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी? के कहणा चाहवै सै? पूजा, इब भी सुथरा ही देवां, हाँ। आ जाए उसा, काट द्यां। हाँ, ठीक सै बेबे, सुथरी तिल काट दिए। माँ, के तन्ने थोड़ी बहुत भी दया ना आती मेरे पे? तन्ने दाऊ नू बेरा है, मेरा ब्योंत किसा है, अर तू फिर भी तन्ने सब कुछ भाभी हर तै सौंप दिया। अर वे इसा कुछ खास देती भी कोनी। चलती नै 100-50 रुपये दिखावे हैं, उन तै तो फालतू के मैं फ्रूट ले आऊँ हूँ, अर मेरा किराया भाड़ा लाग जा है। किसी बात करे बेटी, इब जो देणा लेणा सै वह करेंगी, बार बार खिचड़ी ना पकावे इस बात की। अर वाण साण दिया करे बेटियां नै इतना, कोई ना देवे, मन्ने तो कोई देंदी देखी ना। किसी बात करे है माँ तू, अर मन्ने न्यू ना बेरा था तू इतनी बदल जागी। तन्ने तो कती मेरा ख्याल कोन्या, अर वो भी लालचण कोन्या मैं क्यां की। तन्ने न्यू बेरा है इनका ब्योंत माड़ा है, जा तो थोड़ा सा सहारा हो जाया करता। जा म्हारा ब्योंत ठीक हो ना, ते मैं थारे पे 2 रुपये भी ना मांगू। बेटी, मांगण की तो सही बात तो या हो है कि नीत करनी ही नहीं चाहिए। मांगणा अर मरणा बराबर हो सै। ये तो सिलाई सीख रही सै, किमे छोटा मोटा काम तू कर लिया कर, हैं? बस। अर ना नीत इसी राख्या कर, भगवान ने सब किमे दे राख्या तेरे। तेरे पाटै कोनी जाए, पहले तू आड़े तै झोले भर के ले जाए बेटी। कोई ना माँ। तू नुए दोष क्यों दे सै? तू सही कहवे। रोण की जरूरत कोनी। मन्ने सलाह ना मांगी माँ। ये मेरा दोहता सा हो जाएगा तो बतेरा कुछ देऊंगी। मन्ने सलाह ना मांगी तेरे पे, ठीक सै। चल भीतरां नै, जाऊंगी फिर मैं। पूजा। के करी तू? फोन आण लाग रह्या, फोन कोनी ठांदी, कड़ै गेर राख्या तन्ने फोन? गेर ना राख्या, धर राख्या है। फिर ठांदी क्यां तै कोनी फोन? जाण बूझ के ना ठाती। क्यों? क्योंकि कोनी करणी मन्ने बात। अर माँ के आते होंगे। तो माँ तै तो बात सब करया करै, तू नू कह कोनी करणी। तो सब करया करै ना, तो सबकी माँ भी अच्छी होया करै, समझ्या करै। क्यों? अब मन्ने उसतै कोई बात ना करणी। फिर भी हो के ग्या इसा? आपने सारी बातां का बेरा है, अनजान बणन की जरूरत कोनी मेरे आगे। मन्ने ना ठाया तो आप धोरै कर दिया। अरे छोटी मोटी बात होंदी रह्या करै, वा तेरी माँ है पागल है। माँ है तो रही रहेगी, मैं ना करती उसतै बात, कोई बात ना करणी मन्ने। वा बीमार हो रही तेरी माँ बहुत ज्यादा, घर नै जाके फेट आ, एक बारी मिल आ उसतै। फिर बीमार हो रही है तो मैं क्या करूँ, डॉक्टर हूँ मैं? दिखा लेंगे डॉक्टर कै। और वो भी बतेरा रुपया है उन धोरै। सारा काम रुपया तै कोनी होया करै, आदमी हर बीमारी में आण के होया करै, हाल चाल पूछ लिया, बावली बात नहीं करया करदे, जाणा चाहिए, तेरा फर्ज बणै, और पड़ोसी जावेंगे। बीमार तै म्हारी माँ भी हो रही थी, आए थे वे हाल चाल पूछण? तो बीमार तै मैं भी हो रही थी, लगाया उनने 2 रुपये का सहारा म्हारै। तो पूजा, तू पढ़ी लिखी है, सारे आदमी एक से नहीं होया करें। कोई बात ना, जूण जिसा है ना, इब मैं उसी बण जाऊंगी जिसे वे हैं। अर मन्ने ना कह्या करो जाण की अर उसतै बात करण की, आपने बेरा है मैं ना बात करूँ उसतै। बेरा तू खामखा के दिमाग में चला रही है, एकदम इतनी नफरत क्यां तै होगी तन्ने? मेरे दिमाग में जो चल रहा है ना, वो सही चल रहा है। अर जब बार बार मैं कहूँगी ना, मैं आप तै भी बात करनी बंद कर दूंगी। ना, मेरे तै तो क्यों करै, मन्ने के बिगाड़ लिया थारा? मैं तो तेरी अच्छी की बात कहूँ, थारा परिवार सै, परिवार मिलजुल के रहना चाहिए। मैं तो सिर्फ यह समझाऊँ था तन्ने। चलो, मेरा परिवार यो है, वो कोन्या। ठीक सै, देख लिए। भगवान परमात्मा। के बात है, किस तरह उदासी बैठी है? ए बेटा, आज मेरै उचाटी सी हो रही सै, नू हो रही है जणू किमे अपणे गेल गलत होण आला है। इसी गलत बात नहीं सोचनी चाहिए कदे भी बेटा। अपना खाओ पियो, मौज करनी चाहिए। होगा वो होगा, जो तो होगा वो तो होएगा। या बात तो ठीक है, भगवान ने जो लिख दिया उसने कौन टालणिया है। तू कड़ै हांड्या यार, तू कुकर आ गया? मैं तो उसकै धोरै तै आया हूँ, मैडम जी धोरै तै। उसकी माँ का फोन आया है बार बार में, वा तो फोन ठांदी कोनी खुद। मेरा फोन कर दिया अर मेरे तै नू बोली, बेटा मैं बहुत तगड़ी बीमार हो रही हूँ। वो मेरा फोन कोनी ठांदी पूजा, उसने भेज दिया घर में। उसने समझाण गया तो अगली हाथ ठा गी, बोला मैं कोनी जाऊँ, मैं तो नफरत होगी, नू होगी। भला उसने मेरे धोरै नू किस तरह कोनी जागी? आंधी होगी गेले गेले। कह दे नू के चाल, मैं भी चाल पड़ूंगा। बोला, माँ के पेट कै लागै सै, बार बार थोड़ी बता। माँ ने तो जन्म दिया। पूजा, के कहण लाग रही बेटा, क्यों कोनी जांदी तू? के कह दी माँ मन्ने? अर आप पै भी रुक्या कोनी गया, जब मन्ने आप तै उड़ै मना कर दी थी, तो जरूरी थी माँ तै आके बताणी? देख ले माँ, मन्ने गलत बतावै ही। मन्ने अच्छी बात कोनी कही माँ, वो बीमार हो रही तो घर नै चली जावै। मैं ना जाऊं। क्यों कोनी जांदी बेटा, के बात सै? अरे इतनी बीमार हो रही तो तेरा जाण का फर्ज सै बेटा। वाए बात है, नू कहा करै, माँ तो माँ ए हो सै। फर्ज की बात मेरे तै मन्ना करे माँ तू, उसका फर्ज अर हक नहीं बणै था जब मैं बीमार हो रही थी मेरी मदद करण का, अर जब तू बीमार होई उनने तेरा बेरा भी ना लिया, क्यों? फिर उन्ने बरगे हो जावां आप ही, उनमें अर अपणे में फर्क के रहेगा, हैं? हाँ माँ, मैं तो उन्ने बरगी होगी। नहीं बेटा, नहीं होणा हमने, हम ही चालांगे। तन्ने माँ तै ज्यादा ज्ञान हो गया किमे? माँ अर मामा की भी तो अणबण होवै है, ये फिर भी एक हो रहे हैं। मामा में अर मेरी माँ में धरती आसमान का फर्क है। आप ना समझो इस बात ने, उसने जो करया है ना, वो जानबूझ के करया है। जानबूझ के करया है? म्हारे तो या बात समझ में कोनी आ रही, जानबूझ के। तन्ने लागै है ये बात, अच्छी चीज सोचनी चाहिए। आप सोच रहे हो ना अच्छी, अर माँ सोच रही है, वो ए बतेरा। मैं ना सोचूं उनका अच्छा ही, कद्दे भी ना सोचो। अर मैं तो चाहूँ हूँ मरै कट्टै उसकी रांद, मरी पै ही जाऊंगी कट्ठी ए। पूजा, के मन में तेरे? अक रपटा खाओगी मेरे पै ही बे? चुपचाप आगे नै हो ले, ठीक सै? अर चल, मैं चालूंगी। सही कहा माँ, भाज ले, अगर मेरे कान के लिखा हुआ है। मैं चालूंगी तेरे गेल, मैं देखूंगी उननै, आ जा। गोली दवाई लेण पे ध्यान क्यों ना देती? एक बात का रट लाए रखेगी बस, पूजा क्यों ना आती, पूजा क्यों ना आती। आ जाएगी, उसका जी करेगा जदे। जी कद करेगा, मन चाहिए। राम राम चौधरी साहब। मौसी, नमस्ते, बैठो। और राम राम। ठीक सो के? राम राम। बैठे हो ले ना माँ इब। तो बिठा दो बेटा, ना बैठा जांदा होगा। आजा पूजा, बैठ। वैसे एक बात बता पूजा, क्यों ना आई हुई तू? तन्नै नू बेरा तेरी माँ की तबीयत खराब है, आणा चाहिए था तन्नै। आ तो गई बेटा, इब क्या करण लाग रहे हो तम? मौसी, एक हफ्ता हो लिया माँ नै खाट में पड़ी नै। के बात भाभी, मैं डॉक्टर थी? तबीयत खराब थी, हो जाती ठीक, गेर आते हॉस्पिटल में। न्यू कुकर बोलै पूजा? सही बोलूं, सही बोलूं भाभी मैं, इस्से नै सिखाई है मेरे ते ये चीज। इसने के बुरा कर दिया तेरा? अच्छी भी के कर दी इसने मेरी। के बात माँ, तू ए ना कह्या करती, मेरे तै कोई मतलब मन्ना राख, भाई भाभी होवे हैं छोरी के तै बाद में, तन्ने ए तो सिखाई थी, बस मैं तेरे पैड़ा चाल रही हूँ। ठीक सै बेटी, जैसी तेरी मर्जी। फिर इसमें भी के गलत है? तो या बात तो ठीक है कही माँ नै, भाई भाभी तो होए हैं, इसमें माँ को मुंह फेरण की कौन सी बात है? अर पीहर तो पूजा भाई भाभियां का हो सै, माँ बाप सदा साथ थोड़ी हो सै। ठीक है भाभी तू, पर भाई भाभी का पीहर हो सिर्फ आण जाण का, असली फर्ज तो माँ बाप नै ही पूरे करणे पड़्या करें, वै भाई भाभी कोन्या करें। हाँ बेटी, समझूं मैं तेरी बात। उल्टी फेर ल्यूंगी मैं या राजगद्दी। तेरे खातर तो लेणी ही पड़ेगी मन्नै। मन्नै नू सोची थी कि ये कोनी समझेंगी, माँ की ढाल कोनी फर्क राखेंगी, फेर मन्नै ना बेरा कि ये भाभी सा फर्क राखेंगी। तो माँ, जिसा जायज हो उसा तो हम करया ही करते, और के सब किमे धका द्यां? जायज की बात या सै बेटी, एक बालक का बोदा घर हो तो उसको सारा लाणा चाहिए। फिर माँ, लिए दिए तै के किसे के पूरे पटै हैं, कमा के भी खाणा पड़ै है आदमी नै। बेटी, कमा के तो तमने भी खाणा पड़ेगा। मेरी तनख्वाह कद लग लेओगे? मर जाएंगी तो या बंद हो जाएगी। माँ, मन्नै भी माफ कर दे, मन्नै इनका साथ दिया। अर जब मन्नै नू बेरा हो ना इनका यो मकसद है, तो तेरी तनख्वाह कदे इनका हाथ में ना जाण देंदा। कोई नहीं बेरा बेटा, इब बेरा पाट गया, इब भी समझ जाओ। माँ, गलती होगी म्हारी। जिस तरह तू सोच्या करती पूजा के बारे में, जब उसी सोच हम रख लें तो तन्ने भी क्यों लांछन ना करना पड़े। जब हम भी इसके घर परिवार का देख लें तो तू भी म्हारी आगे दे दे। इसे लेके जो भी तन्ने देणा हो, तू म्हारे तै लुको के दे। आगे तै हम इसा कदे कोन कहां। अर जो तन्ने देणा हो, जो करना हो ना, खुल्लम खुल्ला करिए। ना तन्ने बेटा बहुआं तै लुकाण की जरूरत, ना कुछ और। ना बेटी, इब जरूरत ही कोनी पड़ै। मेरा बेटा अच्छा कमाण लाग गया, भगवान की दी सारी मौज हो रही सै। ठीक सै? बैठ तो जा मौसी। कोई बात ना बेटी। ना। इस बरगी तो मौज ए कोनी मौसी, अपणे घर तै सारे काम होंगे तो। मैं तो पहले भी न्यू ए कहा करती, बेटी, अपणा काम अपणा चालेगा। फेर या न्यू सोचदी कि भाई माँ की तनख्वाह सै, ले थोड़ा घणा सहारा लाग जा। अरे, म्हारा ब्योंत थोड़ा था। अर एक बेटी नू ए सोच्या करै मौसी, अक मेरी माँ मन्नै ओल्हा छानै किमे देगी। कोई बात ना। कोई ना मालिक। माँ, आगे तै तू तेरी तनख्वाह तेरे हाथ में राखिए। कोई ना बेटी। वो दिए पूजा तै। जो मेरा है वो थारा भी है, मैं कित ले जाऊंगी, नू बताओ। पूजा, सारे बण बण, सारे राजी राजी रहो। अर भाण भाइयां तै बतलाया कर बेटी, आपस में बात करया करो दोनों भाई भाण। ठीक सै। हैं? अर भाभी भी माँ समान हो सै, बार बार या ए बात कहूं सूं। देख मेरे बिना दवाई ठीक होगी आज।